असां पंहिंजे घर में बच्चनि जे विच में रहियो आहे सोडल मां त सम्झो त असांजी हक़ीक़त ॼाणण खां पोइ घर खे पंहिंजो ई घर सम्झी सलाह इहा तव्हांजी भलाई आहे अदा असांजो जहिड़ो बि हाल आहे तव्हां जॻहियों हाज़िर आहे तव्हां असांखे दर ताईं मोटाए छॾींदो इहो त लाज़िम कोन्हे जेको थी गुज़रियो हाणे हुनखे छा मां ॿीहर दोहरायां रुॻो सखणी दुआ सलाम हुजे माण्हू वटि बि वञी सघे थो पंहिंजे गहरे दोस्त वटि वियो हुजे दोस्तों ड्रामा सीरियल दुलाब में जिथे वञी सोडल पनाह वरिती आहे इहो सोडल जेको पुराणो दोस्त हूंदो आहे जंहिंजी ॼाण मुराद वटि न हूंदी आहे ऐं मुराद बि इहो अंदाज़ो हणी चुको आहे त सोडल उन वटि पनाह वठी सघे थो जंहिंसां हुनजी सिर्फ़ु सखणी दुआ सलाम हुजे ऐं कंदो बि ईअं आहे सोडल ऐं होॾां वरी मंसूर ख़ान खे पुलिस तपाए छॾियो आहे ऐं हुनजे माण्हुनि खे नाहक खूननि जे चोरनि जे केस में हणंदी थी वञे पुलिस हू परेशान आहे उनजा शहदाई बि परेशान आहिनि ऐं मंसूर ख़ान इन कशमकश में फासी वेंदो आहे ऐं मुराद जिथे किथे ॻोल्हण में मसरूफ़ आहे त सोडल जा जेका बि दोस्त आहिनि उन्हनि सां मिलंदासीं ऐं जेका असांखे ख़बर न आहे उन्हनि खे बि ॻोल्हींदासीं उहे मतां उन्हनि वटि पनाह वरिती हुजे अली ख़ान चवंदो इहा ॻाल्हि बि सोट तुंहिंजी बादा सही आहे ऐं ॿई टई भाइर ॻोल्हण में मसरूफ़ हूंदा उन सोडल पनाह त वरिती आहे सोडल खे इहा परेशानी आहे जे हिकु जॻह ते वेठा रहियासीं त इते पहुची वेंदो सौट मुराद जॻह मटाइणी पवंदी 2 ॾींहं हुन वटि 2 ॾींहं हुन वटि नवां नवां किरदार तव्हांजे साम्हूं ईंदा वेंदा जंहिं वटि सोडल पनाह वठंदो नवां नवां तव्हांखे किरदार नज़र ईंदा कॾहिं कहिड़ो अहिड़े हिसाब सां दोस्तो सोडल खे परेशानी आहे पोयों जी बि ग़लती त करे वेठो आहे लेकिन उनखे परेशानी आहे त को सोट अहिड़ो क़दम न खणी वेहे वॾो दोस्तो मां ॿुधाईंदो हलां हाणे मीर शाहनवाज़ ख़ान जेको आहे शाहू खे चई छॾियो आहे शाहू अली ख़ान ते हमिलो करण जी कोशिशि कंदो उनखे ख़बर आहे हाणे हमिलो अगरि मां करायुमि या हू मुराद वारनि सां विढ़ंदा या वरी मंसूर ख़ान सां जाॾे विढ़नि मूंखे फ़ाइदो आहे